कोनो कवि बहुत सुंदर बात कहे गा, जाने बाद में क्यों भी रुलाती है दुनिया, कसर क्या बाकी है जो मरने के बाद भी जलाती है दुनिया। मरे के बाद भी आदमी रोथे, अतका बात तो हे, सही बात हे। काबर कहिथे सियनहा मन ह, आदमी मरथे बाबू, आदमी जब मरथे ना त 13 दिन ले ओहीच में रहिथे, अपन परिवार के साथ में रहिथे। अउ सही बात हे, आदमी एक कुर्ता पैंट में अतका मया रहिथे, ओला छोड़े नहीं सकय गा। हमन तो खैर रामायण वाला मन अन, उज्जर उज्जर पहिन डरथन। कई झन मन इतना चिट्टाहा पहिनथे नहीं, वो एक हफ्ता रगड़ देथे ओला। भारी प्रेम ओकर से ओला गा। हाँ? आदमी पहिने कपड़ा ल नहीं छोड़ सके, अतका मोह, जेला दू चार दिन पहिने। तबला वाला भैया ल अपन तबला से मोह हे, पेट वाला ल अपन पेट से मोह हे, नाल वाला भैया ढोलक वाला ल अपन ढोलक से मोह हे। छोड़ दिही कहिबे त घर धर के लेगही। वो जतका सुंदर ओकर ढोलक नहीं, ओकर ले ज्यादा सुंदर ओकर खोखा हे। त हमन ये जीवन में नाश हो जाने वाला तेन चीज के अतका मया करथन, ते शरीर में तो हमन जब ले आहन तब ले हन, एकर मया कहाँ जाही किथे? नहीं जाए। 13 दिन ले जब तक तेरही नहीं हो रहा है तब तक आत्मा ह उही में रहिथे। जेकर 13 दिन के पूरा पिंड पूजा हो जाथे, तेने ल मुक्ति मिलथे, तेने ल परम धाम मिलथे। अउ आजकल तो उहू बंद हो गे। अरे परन दिन तो होली हे जी, तीने दिन म तय बारा कर देथे। होथे कि नहीं होय? अउ मान ले कहूँ एक हफ्ता म कहूँ तिहार आने वाला हे त साते दिन म, वो 10 दिन के दसगात्र घलो आजकल बने ढंग से नहीं निपटे, तइसे लागथे मोला। अउ बहाना काय मारही? तिहार आवत भाई राम। अरे तिहार ह तो 12 महीना म आबेच करही, मर गे तेन दुबारा लहुट के आही का, तेला बता। जीवन अगर मिले हे, नर तन मिले हे, त जीना भी ढंग से सीख, अउ मरे के बाद ओकर करनी ल घलो ढंग से करे से सीख। काबर सनातन धर्म हे गा। हाँ, हमर हिंदू धर्म में बिल्कुल दसगात्र के नियम हे। बाबू पीला होगे 10 दिन, महतारी होगे त 9 दिन। नवमी के दिन आथे नहीं दाई मन, हैं? 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे वो मैया अंगना मा मोर, चले आबे भवानी अंगना मा मोर। अबे दे काली ल दाई आ जाही। अउ हमन 9 दिन महतारी ल बइठाथन, अउ जाए के बेरा जानथव कोन से गाना चलथे? वो बताए के आवश्यकता नहीं आजकल। हाँ? गणेश भगवान ला ठंडा करे बर जात दोखहा मन अनारकली वाला गाना चलावत हे, अनारकली डिस्को चली। हैं? इही हमर मन के हे। गणेश भगवान के भजन नहीं हे। डीजे वाले बाबू मेरा डीजे बजा दे घलो कहिथे कोनो मन। त भगवान ल डीजे सुनावत हे। एक बार के बात हे कहिथे गा, एक झन हिंदू अउ दू झन अन्य धर्म के मन ह बइठे रहय नाव म कहिथे, नदिया म जात रहय नाव कहिथे गा। अउ नाव ह जब अइसे डगमिग डगमिग करिस ना, त एक झन किहिस हे, अपन मालिक ला याद करिस, "हे मालिक, मोर रक्षा करो।" ओकर मालिक आइस, टप ले उठा के लेगे ओला, डोंगा ल लेगे, रेस्क्यू कर लिस सीधा। दूसर ह किहिस आन धर्म के, "हे मालिक, मेरी रक्षा करो," त ओकर भगवान आके ओला उठा के लेगे। अउ हमर हिंदू कहाथे, "गणेश भगवान मोला बचा लेते महाराज।" गणेश भगवान डीजे के साथ प्रकट होइस कहिथे नाव म सीधा। हाँ। अउ डीजे म गाना चलत रहय, वही वाला गाना, ए पान वाला बाबू। त वो कहिथे, "अरे मैं ह मरने वाला हूँ गणेश भगवान, त डीजे लेके आय हस, मोला बोरे के चक्कर में हस का?" त गणेश भगवान किहिस, "बेटा याद कर, जब ते मोला बोरे बर लेगे तब कोन कोन से गाना गात रहे?" त ये हमर मन के धरम के पूरा कुल मिला के सत्यानाश करे, अउ कहीं नो हे। डीजे में भी अच्छा अच्छा गाना हे गा। डीजे के मैं, मतलब, ये नहीं करत, निंदा नहीं करत हूँ, लेकिन जेन चलना चाहिए तेन ला चला। अभी गरबा होही, गरबा में घलो चलथे, दो बूंद मुझे भी पिला दे शराबी, देख फिर होता है क्या। हैं? एक से एक गाना चलथे, वो गरबा माता रानी से डंडल धर के नाचत हे। गुजरात में जाके देख, बिल्कुल भगवान के भजन चलथे। त जिहां के संस्कार तिहां रहन दे, हमर मन के संस्कार तो तरी हरी नाना वाला हे वो। हाँ? अरे तरी हरी नाना, मोर नाना री नाना, वो सती नारी, अउ सती नारी वो शिव भोला के पार्वती, सती नारी। ये हमर मन के संस्कार हे। अउ खैर, जेन ला नाचना हे, ते नाच सकथो, ऐसी कोई बात नहीं हे। काबर जेन धुन म तैं नाचबे, तो उही धुन म ऊपर वाला मालिक तहूं ला नचाए बर तैयार हे। त नाच कहाँ? त भगवान के दरबार में नाच, दुनिया के दरबार में नाचे के आवश्यकता नहीं हे। अउ मरे के बेरा केवल इही ध्यान रखे रह, भगवान से बोल कि महाराज, जब मोर मौत आवय, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर जब प्राण तन से निकले, पीताम्बरी कसी हो, मुख में कुछ हंसी हो, हे नाथ जल्दी आना, तुम देर ना लगाना। इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले। जेन आदमी अगर अपन मौत के बारे में सोच लिस कि मोला अइसे मरना हे, तो निश्चित बिल्कुल तोर मौत वइसने होही। हाँ, काबर किसी की लाश पर फूलों की लड़ी है तो किसी की लाश बिन कफन के पड़ी है। न जाने किस मोड़ पर है खतरा, न जाने किस मुकाम पर खड़ी है। याद रखना, जिंदगी से मौत ही बड़ी है। एक न एक दिन संसार ले जाना है सज्जनों, तो जाए से पहले जतन कर, भगवान परमपिता परमात्मा के भजन कर। आज केवट ह पितर ल पार करिस, अउ पितर ल पार करे के बाद भगवान राम ल दंडवत प्रणाम करत हे। बोल लखन सिया रामचंद्र की जय। राम नाम हे अजब समुंदर, बूड़े नहीं पावे पार। भज ले मनवा राम रमवा, इही जीवन आधार। राम बिना संगी, नहीं होवय बेड़ा पार गा। राम हवय भैया तोर जिंदगी के आधार गा। राम हवय भैया तोर जिंदगी के आधार गा। राम बिना संगी, राम बिना संगी, नहीं होवय बेड़ा पार गा, नहीं होवय बेड़ा पार गा। राम हवय भैया तोर जिंदगी के आधार गा, राम हवय भैया तोर जिंदगी के के आधार गा। राम बिना संगी, हाँ, राम बिना संगी नइ होवय बेड़ा पार गा, नइ होवय बेड़ा पार गा। राम हवय भइया तोर जिनगी के आधार गा, राम हवय भइया तोर जिनगी के आधार। राम के कहानी हे बड़ मन भावन, सुन ले मोर संगवारी, संगवारी रे, सुन ले मोर संगवारी। आही बुलावा यमराजा के, उजर जाही फुलवारी, फुलवारी रे, उजर जाही फुलवारी। जाय के बेरा, जाय के बेरा, नइ आवय कोनो काम गा, नइ आवय कोनो काम गा। राम हवय भइया तोर जिनगी के आधार गा, राम हवय भइया तोर जिनगी के आधार। भजन बिना तोर जिनगी सुन्ना, सुन्ना हिरदय के कुरिया, हे कुरिया रा, सुन्ना हिरदय के कुरिया। तीर माया के मन ल लगा ले, झन जा तैं हर दुरिहा, हे दुरिहा रे, झन जा तैं हर दुरिहा। मन ल लगा के, हाँ, मन ल लगा के, तैं जाबे बेड़ा पार गा, तैं जाबे बेड़ा पार गा। राम हवय भइया तोर जिनगी के आधार गा, राम हवय भइया तोर जिनगी के आधार। राम बिना संगी, ए, राम बिना भइया नइ होवय बेड़ा पार गा, नइ होवय संगी पार गा। राम हवय भइया तोर जिनगी के आधार गा, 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 राम हवय भइया तोर जिनगी के आधार। बोल सियावर रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।